जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, त्यौहार दिवाली जेन हे आज हरे, तो आप सब ला जेन हे दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं अउ बधाई। माता लक्ष्मी आप सबके जीवन में जेन हे खुशहाली लाए, सुख समृद्धि लावे। तो संगवारी हो, मोर घर जेन हे बहुत ही सुंदर जेन हे सज गए हवय, अउ आप मन ला मैं दिखाहूँ। अभी जेन हे मैं ना छत में बैठे हूँ, तो देख सकथो कपड़ा वपड़ा भी मोर जेन हवय सुखात हवय। अउ छत ला देखो आप मन ह, कितना सुंदर दिखत हवय, ये देखो। अउ यहाँ पे ना हमर घर के तीर में जेन हे लक्ष्मी माता रखाए हवय, मढ़ाए हवय, तो बहुत सुंदर जेन हे गाना वाना भी चलत हवय। तो चलो आप मन ला जेन हे मैं अपन घर ला दिखात हूँ। बहुत मेहनत लगे हे संगवारी हो, एक एक ठो बूता करत ला आप मन देखे हो कितना तकलीफ लगत रहिसे, लेकिन जब घर सुंदर साफ स्वच्छ दिखथे ना, तो मन ह बहुत ही अच्छा लगे ल धर लेथे। तो चलो आप मन ला मैं अपन घर ला दिखात हूँ, अउ अच्छा लगही तो कमेंट करके जरूर बताहा मोला, अपन सपोर्ट और प्यार जरूर बनाए रखिहा मोर साथ में संगवारी हो। तो चलो फिर, और वीडियो ला लाइक जरूर करिहो और चैनल ला सब्सक्राइब करे ला झन भुलाहा। तो चलो मैं आप मन ला जेन हे अपन घर दिखात हूँ और ओखर बाद फिर बने रहिहो अभी वीडियो में। तो ये देखा संगवारी हो, सामने में ये दुआरी है, ये मेर जेन हे मैं चौक पुर के, अउ एमा हमेशा एक लोटा पानी अउ फूल अउ दूबी रखथौं। अउ ये है ये सामने देख सकथो आप मन, ये जगह खिड़की लगे ना, वो अंदर है किचन है, ये मेरन फूल लगाए हवं, मनी प्लांट है, अउ ये जगह जेन हवय ना, पान के पेड़ भी लगाए हवं। अउ ये हरे हॉल, अउ हॉल में जेन हे मैं एक आईना लगा दिए हवं और कंघी, तेल, पाउडर रख दिए हवं, काबर कि कोई भी मेहमान आथे ना, तो वो मन भी लगा सकथे, और घर के पुरुष मन भी लगा सकथे, और लइका मन भी। ये जगह जेन हे घड़ी टंगाए हे, देख सकथव। अउ ये पंखा ओ दिन नइ निकले रिहिस हे संगवारी हो, अउ साफ नइ हो रिहिस, लेकिन अभी हो गे। ये जगह जेन हवय टीवी हवय हमर मन के, अउ ये मशीन हे मोर, कपड़ा सिलाई करथव, अउ यहाँ से जेन हवय हमन ह छत बर जाथन। तो बहुत अच्छा से कलर पेंट हो गे। अउ ये झूमर मन ला जेन हे मैं अपन हाथ से ही बनाए हव। अउ ये देखव, सब कुछ साफ करके रख दिए हव बढ़िया से। अउ ये अलमारी में ना पूरा बर्तन जितना भी यूज़ नहीं करव तेन मन हे। अउ ये जगह मोर घर म कैमरा लगे हे, आप मन देख सकथव। तो हमर घर म जेन हवय ना, दुकान हवय, तो बस यही लगा दिए संगवारी। बहुत ही ज़्यादा फ़ायदा होथे अगर घर में कैमरा लगे रहिथे तो। ओखर बाद ये हॉल में एक ठो जेन हवय ना बेड बिछे हे, अउ अंदर आप मन ला दिखात हूँ, ये हमर पूजा रूम हे। तो देख सकथव आप मन कैसे डेकोरेट करे हवं मैं हा। ये जेन हवय, प्लास्टिक फूल जैसे गेंदा के दिखत हे ना, वही है। ओखर बाद फिर ये मोर पूजा रूम, तो देख सकथव आप मन ह पूजा पाठ जेन हे मोर हो गे रिहिस हवय। अउ बढ़िया से घर मन ला जेन हे साफ सुथरा रखे। ओखर बाद जेन हे हमर कमरा ए, मोर रूम ए, मतलब ये देखव कितना सुंदर दिखत हे ना मोर रूम ह। अउ पूरा कलर पेंट होए के बाद फिर एकर सुंदरता बढ़ गई हे। अउ ये खिड़की बर जेन हे मैं पर्दा ला दिए हव। अउ ये देखव बेड ला, तो बेड के लिए भी बेडशीट आ गई संगवारी हो, ओला भी लगाहा। अउ ये जेन हवय, देखे हव आप मन ह, ये मेर मोर बाबू मन के फोटो है, ये दोनों झन मोर बाबू के फोटो, ये मन ह छोटे छोटे बचपन के। अउ ये जगह जेन हे ना साड़ी वाड़ी मन ला मैं ह रख देता हूँ। तो ये अलमारी जेन हे मैं बनवाए हव, तो मैं अच्छा से पर्दा ला डाल दे हव, तो बहुत सुंदर दिखत हे, देख सकथव आप मन ह कमरा जेन हे। अउ ये हमर मन के फोटो ए। अउ तो कैसे लगिस हे आप मन ह कमेंट करके जरूर बताहा। अउ ये मन ला सब ला जेन हे ना साफ सफाई करब में बहुत समय भी लगिस हे, आप मन देखिए हो। फिर जाथन हमन ह गली के तरफ वाले रास्ता में, तो देख सकथव ये कमरा है एक ठो, ये देखो तो बहुत अच्छा से होए हवय, लेकिन आप यकीन नहीं करो संगवारी हो, ज़्यादा दिन तक ये मन ह जेन हे अइसना नहीं रहय, काबर कि दुकान के सामान देख सकथव आप मन, ये कमरा जेन हे अभी खाली नहीं होए हे, रखा हे। अउ ये देखा पोताई होए के बाद फिर ओला रख दिए हे। अउ ये है किचन, तो किचन कितना सुंदर लगत हे मोर, मोला तो बहुत ही अच्छा लगत हे, काबर कि कोई अच्छा रहे या ना रहे, लेकिन किचन साफ सुथरा रहिथे ना, तो बहुत ही अच्छा लगथे। तो पूरा रैंक में जेन हवय, मैं हा अच्छा से बर्तन मन ला जमा के ऐसे रखथव। अउ ये जगह चम्मच, प्लेट जेन भी हे, ये मा जेन हवय ना, बाबू मन बर जेन हे, पराठा बनाथन। अउ ये टोकरी मा मैं हा फल वल रख देथव, देख सकथव आप मन हा। ये मेरा, ये अमरूद बिही जेन हे, हमर बाड़ी के है, अउ सेब, केला जोन भी हे, तो यही में रख देथव मैं हा। तो कितना अच्छा से दिखत, देख सकथव आप मन हा। ये तांबा के जेन हवय, मैं हा ड्रम लिए हव, अउ एमा जेन हे पानी निकाल के पीथन। अउ नीचे में जेन देख सकथव आप मन ह, ओमा पानी फेंक देथे, अउ जूठा उठा जेन हे गिर जाथे, एकर वजह से मैं टब रखथव। अउ गैस ला जेन हे पोंछ के बढ़िया से ढक के रखथव। अउ ये जेन हे किचन के कपड़ा हरे, तेन ला मैं घड़ी घड़ी करके रखथव। अउ ये हरे जेन बैठे के खाना खाथन तो बैठे ल पड़थे। अउ ये जेन हे बाबू मन के बिस्किट, चाय पत्ती, शक्कर, अचार, नींबू का अचार, आम के अचार अउ मिक्स वाले अचार, अउ साथ में जेन हवय देख सकथो आप मन ह गोलगप्पा जेन बनथे ना पानी पूरी, वो भी हे। ये सब जेन हे मैं तो सब ला अच्छा से साफ करके फ्रिज ला भी मैं साफ करके रख दिया हूँ। ये हरे जेन काउंटर रूम देख सकथो, अउ अगल बगल में भी ना दुकान हे, तो ये मा जेन हवय प्लास्टिक पेंट लगाए हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। काबर कि दुकान में जितना भी आथे ना तो हाथ ला जेन हे ऐसे करके रखथे, तेकर वजह से एमा प्लास्टिक पेंट लगवाए हे ताकि गंदा जल्दी मत हो ऐसे करके। ये सामने दरवाजा हे अउ अगल बगल में जेन हे दुकान हे, देख सकथो आप मन ह। एमन खाली नहीं हे अउ तीन कमरा जेन हवे अभी पोताई होना बाकी हे। तो ये हरे गली के देख सकथो मेन गेट, तो ये मेर जेन हे सूर्य भगवान मैं दुआरी में रखे हव अउ बहुत ही सुंदर लगत हवय। आप मन देख सकथो जब हमन ह ये फूल मन ला बढ़िया से सजाए हन दुआरी ला, तो बहुत ही अच्छा लगत हे। कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताहा, मोला तो बहुत ही अच्छा लगत हे। अउ एकर बाद जेन हवय आप मन ला लास्ट में दिखात हव, ये जेन हवय हमर मन के चूल्हा वाली किचन हे, बहुत सुंदर से। अउ ये देखो पोताई होए के बाद कितना अच्छा से दिखत हवय अभी जेन हे। अउ ये देखो चूल्हा लिपा गे हे अउ पोछा भी लग गए हे चारों तरफ जेन हे बहुत ही अच्छा से। तो दिवाली के दिन जेन हे हम अपन घर ला जेन हे यही प्रकार के साफ सुथरा रख के बढ़िया से फिर पूजा पाठ हमन ला करना चाही। तो ये देखो ज़्यादा सामान एमा मैं नहीं रखूँ, जितना भी जरूरी सामान हे उतना ही बस मैं रखथों संगवारी हो। पूरा फैला के रख देबे ना तो बहुत ज़्यादा दिक्कत होथे, चारों तरफ जेन हे सामान बिखरे रहिथे तो अच्छा नहीं दिखे। अभी हरे हमर दुकान में रहिस हे आईना, यही है, तो एला हमला बढ़िया से पैक करके रखना है। तो चलो आप मन से मैं मिलत हूँ। तो संगवारी हो, कैसे लगिस हे आज के वीडियो ह, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब कर देहा, लाइक कर देहा, शेयर कर देहा। तो आप सब ला एक बार से फिर से हैप्पी दिवाली। आप सबके जीवन मंगलमय हो, खुशहाल हो, यही कामना के साथ आज के वीडियो से यहीं पे विदा लेथव मैं ह। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।